আজ মঙ্গলবার, হনুমানজির দিন। শাস্ত্রে বলা রয়েছে, যাদের বাড়িতে বাস্তুদোষ রয়েছে, যেখানে শান্তি নেই, হঠাৎ অর্থহানি বা অজানা ভয় যেখানে গ্রাস করছে, সেখানে এক বিশেষ হনুমান মন্ত্রের জপ করলে বা শুধুমাত্র শ্রবণ করলে সমস্ত দোষ থেকে নিস্তার পাওয়া যায়। হনুমানজির এই মন্ত্র শুধু বাস্তুদোষ নয়, অশুভ শক্তি, ঋণ, ভয় এবং নেতিবাচক ভাবনা দূর করে থাকে। শুধু ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে এই মন্ত্রটি আজ 108 বার শুনে ফেলুন। তারপর নিজেই দেখবে জীবনে আশ্চর্য পরিবর্তন ঘটছে। এই মন্ত্রটি আপনি যদি মঙ্গলবার বা শনিবার যে কোনো একদিন, বিশেষত সূর্যোদয়ের পর শুনতে পারে, তাহলে খুব দ্রুত ফল পাওয়া যায়। তবে আপনি ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে এই মন্ত্রটি আজ প্রথম থেকে শেষ পর্যন্ত শুনুন। আমরা কথা দিলাম বন্ধুরা, আপনার গৃহ থেকে বাস্তুদোষ এবং তার সঙ্গে সঙ্গে অশুভ শক্তি আজই দূর হবে। এবার আমরা 108 বার পাঠ করতে চলেছি হনুমানজি সেই দিব্য মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ओम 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 ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः।
ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते
श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय